دا یو ډیر تاریخي سکول دی، هډ کوارټر سکول دی د تحصیل باړه سب ډیویژن. دلته خو چې ډیر اهم شخصیات دي، ډاکټر نجیب الله سابق افغان صدر دیم دلته ماشومتوب کې سبق ویلی دی، او دغه شانتې نور سفیر د قطر سفیر اصغر افریدي، د هغه بل ورور اعظم افریدي ناظم پېښور، یو ډېر سیاسي او سماجي شخصیت دی، هغه هم دلته سبق ویلی دی. سوالونه هم ډېر کړي دي په هر یو ډپارټمنټ کې، په خپل ډپارټمنټ کې. زه درته یم چې ځاني زه د پرنسپل صاحب سره تللی یم، او هغه مونږ په یوه خیمه پسې ګرځېدلي یو، او مونږ ته چې هغه نه دی کړی، یو زمونږ چې کوم نګران تاج محمد صاحب و، هغه مونږ له یو 10 خیمې راکړې، نور مونږ ته چا داسې هغه ونه کړو. कबायली नौजवान हर शोबे में कामयाब भी है और जब भी मुल्की और बैनुल अक़वामी ओहदों पर भी मौजूद है, तो ऐसे मौके पर उनको तालीम का हक भी दिया जाए. زمونږ سکول فرسٹ پوزیشن په ټوله ایجنسۍ کې زمونږ فرسٹ پوزیشن دی، او دغه شانتې اے گریڈ پلس کې زمونږ ټول هلکان تقریبا په 20 نه اخوا هلکان زمونږ راغلي دي. हम तो अपनी मेहनत करेंगे, सहूलियात का इससे कोई वास्ता नहीं, लेकिन हम तो अपनी मेहनत ज़रूर करेंगे. 9th में हमने कंप्यूटर साइंस लिया, अभी तक हमने कोई प्रैक्टिकल क्लास नहीं ली है. अगर प्रैक्टिकल क्लास ली होती तभी रिज़ल्ट और भी अच्छा होता है, इस मार्क्स और भी अच्छे आते हैं. हमारे स्कूल बहाल किए जाए, हमारे इदारे जो इस वक्त में फर्नीचर से भी महरूम है, बिल्डिंग्स भी तबाहाल है, ऑपरेशंस की वजह से मलियामेट हो चुके हैं बाज़ जगह, उसको हमेशा तरजीह में रखेंगे कि उसको आबाद किया जाए, ताकि हमारे बच्चे भी तालीम के जेवर से आरास्ता हो, मुस्तफ़ीद हो सके और आगे बढ़े. 1913 کې د بنیاد خور شوی و، بیا په 27 کې د هغه شو نه بلډینګ جوړ شو، بیا په 1937 کې، بیا په 64 کې د هغه شو میډل درجې ته ورسېدو، او بیا په 68 کې د هائی ته اپګریډ شو. हालांकि यहाँ पर हालात बहुत ख़राब है, खेमे हैं, बारिश में भी पानी इसमें आता है, तो हम सर्दी को भी नहीं देखते, गर्मी भी नहीं देखते. हम स्कूल आते हैं और छुट्टी नहीं करते, और अपनी पूरी मेहनत के साथ पढ़ाई करते हैं.